चलो जल्दी, हम यही जी ठार बानी, ठीक बा। तू जाए जिससे 5 कदम आगे आ जाके मैदान कर, हम यही जी बैठल बानी। ठीक बा भाई, तू यही जा रही है, कहीं जाइया मत, हम आवतानी। का पानी लेब? पानी बा अभी सौसे, जाना जाके मैदान करिह। रे बहिर मनुक कहतानी आम आ सुना तारी मिली रे, हम कहतानी यही जा रही है, जब तक हम आइब ना। जाना यार, सौसे पानी बा। कैसन मनुख बा यार, बरसात के मौसम बा, सौसे अभी पानी भरल बा। ठीक बा, यही जा रही है। ठीक बा, जा, हम यही जी बैठल बानी। बताई जहिया से कर माई बाप गाम गइल बा, तहिया से एक जवान के संग धरा देले बा। अगर लेते जा पूरा एकदम परेशान क के ध देले बा मनुख। ऐसन को मनुख होता? अब एकरा का हो गइल, काहे बंद हो गइल मर्दे? हमेशा ही समय पे धोखा देवेला। हे गाड़ी महाराज, खाली समय पर रोआ धोखा देवेले हमरा के। अब जा का करी हम? केकरा से पूछी, केहू लोगते नइखे। काहे बंद हो गई महाराज? आए हमेशा रवा टाइम पे धोखा देवेले हमरा के। का जानी का हो गई, अब हम जाएब कैसे? करंट वो तो ठीके से पकड़ा था। परेशान हो गल एकरा से, मर जो साल खटारा कहीं का। ई हाली तहरा के बेच लेब हम, रखब ना। हमेशा बार बार धोखा देवेले तू हमरा के समय पर। परेशान हो गइल बानी, केकरा से पूछी? हमरा तो गैरेजो मालूम नहीं, कैसे बिगड़ गई पता नहीं चलत। का सूरतिया बा, देख के हमार सब परेशानी दूर हो गई। एकरे से पूछ ले तनी। सुनो हो का? इन्ने गैरेज बा कहीं? हम का जाना तनी गैरेज कहाँ बा। अरे यही से पूछनी है कि तू ए जाके बाड़ू तहरा के गैरेज मालूम होई, बता देना कहाँ बा गैरेज। हमके नइखे मालूम। सुन, बाजार केने बा ई तो मालूम बानू। बाजार बहुत दूर बा यहाँ से। दूर बा का? हाँ। हे भगवान, अब का करी? लंगूर कहीं का। पूछले पे तो भड़क के बोलतिया। देखा तनी आइसक्रीम वाला के, गर्मी से परेशान हो गइल बानी। आइसक्रीम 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 बा हो? बाटे। खियाबा तनी मर्दे, पूरा परेशान हो गइल बानी। देखा तरा गड़िया बिगड़ गइल बा। कौन फ्लेवर खैबो? जो निमन बा तौने खियाबा, गर्मी ढेर बा। आइला चॉकलेट कॉफी काफी ठंडा बा। हाँ। केहू आई परदेसी हमसे प्यार करेला। अरे बाप रे बाप, कितना बढ़िया लड़की आयल बिया हमनी के गांव में। लगता कि हमनी के गांव में स्वर्ग के परी उतर गइल बा। रे मखना, देख अपना गांव में कितना बढ़िया लड़की आयल बिया रे। मन करता कि पूछ ली कहाँ के बिया। का करत रह मर्दे? देखा न अपना गांव में लड़की आयल बिया। लड़की केने? रे सरऊ,
सामने देखा, सामने लड़की आवतिया। का मजाक करता मर्दे, तू तो जानते बारा कि हम आनर बानी। रे अपना गांव में एगो लड़की आयल बिया, सामने देखा, सामने का सामने लड़की। का लड़की आयल बिया? ए लेटरिंग जेब? ए महाराज अभी तो हक कैला हो, अभी कतरा के फेर लेटरिंग जेब? तू का खात रहेला हो जे दिन रात हगत रहेला? अपने बोल ले बता रे, हमनी के कहता लेटरिंग जाइबा, हगबा, मुतबा, पदबा। तू ही ना कहता रे मर्द कि एगो लड़की आयल बिया। लड़की तो इतना बढ़िया बा कि देख के हमार कलेजा जुड़ा गइल हो। हमरो जे भगवान आँख देले रही तो हमू न उ चीज के देख के दर्शन करती। तो भगवान के मिस कॉल मार आ कह कि अगला जन्म जे दी तो ओमे आंख लगा के दी। कितना बढ़िया बा हो। मन तो करता हमरा के कि ओकरा से बियाह कली, इतना जबरदस्त बा। हमरो मन करता कि हमू ओकरा से बियाह कर ली आ गांव में रही आ धनकुट्टी के मशीन चलाई। बक्सा नहीं तन अनहर बारे गांव में रहबे। अरे हम जे बियाह करम तो एकरा ले जब लंदन घुमावे। धर मर्दे, हमू बियाह करब, हमू बियाह करब। रे आनहर बारे तू बियाह करबे, हमरा बियाह कर दे, तू तो साथे न रहबे। चलो दोनों को ओकरा पाछो कैल जाई, ठीक बा? ठीक बा। और ओकरा पता क के ओकरा घर के पता लगावल जाई, आ ओके बाद ओकरा बियाह कैल जाई। चलो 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 चलो। रे आनहर बारे बियाह करबे, ओने जाए के बा, ओने जाए के बा। युवे खातिर कहता नहीं कि हमरा से बियाह कर दे। रे तोरा से संभरबो न करियो, एके दिन में भाग जाई रे। हम सोचनी 19 से आयल बिया ना, ओने सैल बा, ओने गइल बा। चल चल चलो ओकरा घर के पता लगावल जाई की। ठीक बा। ऐजा 3 गो रास्ता बा। इतना दिन के बाद भैया के ससुराल ऐनी ह, सब कुछ भुला गइल बानी। केकरा से पूछी केहू लोकते नइखे। यही 2 जना से पूछ ले तनी। ए भाई सुनबे है ने? हमनी के कहता नहीं। आई आई। का बात बा? कहनी हाँ जगमोहन जी के घर मालूम बा? के अरे भाई ठीक से कहाँ जाए के कह। बा? जगमोहन जी के घर कहाँ बा देखले बानी? कस के बोली, कस के तनी हम कम सुनत। कहनी तू लोग अही गाँव के बाड़ा लो। का हमहू जाता नी, चलम चली। जगमोहन जी के घर मालूम बा? का कस के बोली, जन खोजे तनी। ए बेरा कोनो जन ना मिली, सब खेते गइल बा काम अरे जन करे। नइखे कहत भाई, का? पहिर बड़े का? खीर काल खैनी ह खीर। केकरा से हम बतियावत तनी। ए भाई सुनबा तू है ना? का भइलो? हेने आबे हेने आबा। का जानी बहिर मनु केकरा से बतियावता। ई हमार दोस्त बा। तहार दोस्त हुआ? हाँ पूछा तनी हम। ए भाई सुना, कहनी जगमोहन के घर मालूम बा? हाँ जाना तनी गांव के लास्ट में घर बा। ई गवा के लास्ट में घर बा? हाँ चली ना रउआ के ले जाता नी। ई का कहता? ई कहता जगमोहन के घरे जाए के बा। अच्छा जगमोहन के घरे जाए के बा। ई बेरा समझ में आयल हा। कहनी ना कि हम कनी कम ए। सुनतानी। बहिर अच्छा। बारे। अच्छा चल लिया चल बा। चली चली। काहो ये घर है का? बुझाता। हाँ हाँ इहे घर बा, इहे घर बा। ढेर दिन के बाद ऐनी है, ऐसे भुला गइल बानी। चल केहू बानी घरे? हाँ हाँ घर ही बानी। के बा? बाबूजी प्रणाम, गोड़ लागतानी। खुश रह बबू, खुश रह। ना चिन्नी है रौरा? राउर दामाद के छोट भाई बानी। अच्छा अच्छा, आई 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 बैठी, आई आई। चलो हो। अब चिन्नी हो। कौने काम से आयल रहला? बाबूजी घरे पूजा बा आ न्योता देवे ऐनी ह। सब केहू के जाए के पड़ी। अच्छा अच्छा, बाबू तहार का नाम बा? हम तो भुला गइल बानी। बाबूजी सुमन। अच्छा अच्छा अच्छा, सुमन। घर के हालचाल कैसन बा? समधी समधन सब केहू ठीक बानू? सब ठीक बा बाबूजी।
ए बाबू रागिनी, बेटा रागिनी। जी बाबूजी आवत तानी। अरे तनी पानी उनी लेके आवा, देख के आइल बा। देखा तानी के है रे मैयो। ई तो उहे बारन जे हमरा के पूछने रहलन कि गैरेज कहाँ बा। ई जोकर लोग कहाँ से आ गई। रे का करता पगल बड़का। रे सार जे लड़की के सपना देखत रहनी है ना कि बियाह करम, उ लड़की के घर इहे घर में बा। इहे घर में बा। हाँ। हमू बियाह करब। पहले देख ना हम बियाह करम का होता पहले हो जी। हमू करब, हमू करब। कासुरतिया दहले बा भगवान जी, कासुरतिया दहले बा भगवान जी। ताहर डोले काहे ईमान जी, ताहर डोले काहे ईमान जी। कासुरतिया दहले बा भगवान जी, कासुरतिया दहले बा भगवान जी। ताहर डोले काहे ईमान जी, ताहर डोले काहे ईमान जी। हमरा ए गोरिया छतिया से सर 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 केला चुनरिया। हटोला से हट नहीं तो से नजरिया। परेशानी में डाल दिहला हमके सवरिया। हरदम रहेला तहरे पे ध्यान जी, हरदम रहेला तहरे पे ध्यान जी। ताहर डोले काहे ईमान जी, कासुरतिया दहले बा भगवान जी। ताहर डोले काहे ईमान जी, कासुरतिया दहले बा भगवान जी। ताहर डोले काहे ईमान जी। तड़पा के ऐसे मत जाए रानी, साचो कहिले हम तोहरे पे मारा तानी। हमसे ना होई जी अब बर्दाश्त हो। डर लागत हमरा मन भइल बा बेहाल हो। ए सोना हसदना त निकले परान जी, ए सोना हसदना त निकले परान जी। ताहर डोले काहे ईमान जी,
का सूरतिया दहले बा भगवान जी। ताहर डोले लगा है ईमान जी। का सूरतिया दहले बा भगवान जी। ताहर डोले लगा है ईमान जी। हाँ तो डोल गइल हो। सुमन बाबू, सुमन बाबू बाबूजी कहाँ खो गइल रहला? बाबूजी पानी पियत रहनी। बाबूजी ठीक बा तो हम चलत तनी अब। खाना उना ना खाइबा? बस हो गइल, लेकिन आयम जरूर। ठीक बा, जा तनी बाबूजी, प्रणाम। खुश रह। चलो हो। बुझाता बात चलावे के पड़ी।